दर्शन सतगुरु आयो, अखियो करो दर्शन सतगुरु आए। सतगुरु आए मेरे भाग जगाए, अल्ले वाले आए मेरे भाग जगाए। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए, ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। दुनिया नू वेख मेरियां रज गई अखियां, दुनिया नू वेख मेरियां रज गई अखियां, गुरा जी नू वेख मेरियां रज नहीं अखियां, गुरा जी नू वेख मेरियां रज नहीं अखियां। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए, ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। ताली। इन अखियां तो मैं जिंद जान बारा, इन अखियां तो मैं जिंद जान बारा, अखियां तो मैं जिंद जान बारा, इन अखियां नाल मैं गुरा नू निहारा, इन अखियां नाल मैं गुरा नू निहारा। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए, ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। मैं मर जावां मेरियां जीवन अखियां, मैं मर जावां मेरियां जीवन अखियां, गुरा दे दीदार लई मैं सांभ सांभ रखियां, गुरा दे दीदार लई मैं सांभ सांभ रखियां। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए, ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। सतगुरु आए मेरे भाग जगाए, हर वाले आए मेरे भाग जगाए। अखियो करो दर्शन सतगुरु आए, अखियो करो दर्शन सतगुरु आए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। तुम मेरे जीवन के धन हो और प्राणाधार हो। तुम मेरे जीवन धन हो और प्राणाधार हो। तुम मेरे जीवन के धन हो और प्राणाधार हो। हरि ओम श्री राधे। एक तुम दाता दयालु, सबके पालनहार हो। एक तुम दाता दयालु, सबके पालनहार हो। तुम मेरे जीवन के धन हो और प्राणाधार हो। तुम मेरे जीवन के धन हो और प्राणाधार हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जागते सोते कभी भी मैं तुम्हें भूलूं नहीं। जागते सोते कभी भी मैं तुम्हें भूलूं नहीं। बेच दो या चाका मुझको, क्या खरीदनहार हो। बेच दो या चाका मुझको, क्या खरीदनहार हो। श्री राधे, हरि बोल। जप रहे तेरा नाम पंछी, गीत गाती है पवन। जप रहे तेरा नाम पंछी, गीत गाती है पवन। रंग रहे रंगों से जग को अजब रचनाकार की। रंग रहे रंगों को जग से अजब रचनाकार की। तुम मेरे जीवन के धन हो और प्राणाधार हो। रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। जयकारा मां बाबे वाली दा, बोलो सच्चे दरबार की। लक्ष्मी नारायण भगवान की जय। सच्चिदानंद भगवान की जय। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईआं चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईआं चाननियां। रातां हो गईआं चाननियां, रातां हो गईआं चाननियां। इक बारी गल नाल ला श्यामा, रातां हो गईआं चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईआं चाननियां। श्री राधे सब गाइए बड़े भाव से। हत्थ मेरे विच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। हत्थ मेरे विच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। आके चरण धुला श्यामा, रातां हो गईआं चाननियां। आके चरण धुला। कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। सीताराम सीताराम। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय श्री लोक उजागर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पूत पवन सुत नामा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम, बोलो जय सिया राम। कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुज जनेऊ साजे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय सिया राम, बोलो जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिवे को आतुर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। प्रभु चरित्र सुनिवे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सहस बदन तुमरो यश गावे, अस कही श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। यम कुबेर दिगपाल यहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भए सब जग जाना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। युग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। जय सिया राम, बोलो जय सिया राम। प्रभु मुद्रिका मिलि मुख माही, जलधि लाँघ गए अचरज नाहीं। जय सिया राम, बोलो जय सिया राम। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते काँपे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। चारों युग परताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम्हरे भजन राम को भावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो सुमरे हनुमत बलबीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाईं। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो शत बार पाठ कर कोई, छूटे बंध महासुख होई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो जे पढ़े हनुमान चालीसा, होई सिद्धि साखी। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै जय सिया राम, बोलो जय सिया राम। पवन तनय संकट हरण, मंगल रामचंद्र महाराज की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। पुरुषोत्तम मास की जय। पुरुषोत्तम महात्म की जय। पुरुषोत्तम भगवान की जय। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मधुकैसहारे गोविंद गोपाल माखन किशोर। विद्यां देहि शरणं वदेहि, ज्ञानं वदेहि, नारायण नमोऽस्तु ते। नारायण नमोऽस्तु ते। नारायण नमोऽस्तु ते। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवानी सहितं नमामि। शंकर भगवान की जय। तो अज्ज इस पुरुषोत्तम मास दे विच, जिस मास गी भगवान ने स्वयं अपना नाम दित्ता, मल मास उप्परा पुरुषोत्तम मास बनाई, जिसी कोई नहीं पुछदा, उसी सारें कोलों महान बनाई। इसी भगवान दी कृपा। ते भगवान दी कृपा कुस जीव पर होंदी, जेड़ा सारे आसरे छोड़िए भगवान दी शरण च चली जाए। सारे स्हारे छोड़िए जेड़ा भगवान दा स्हारा लेई लै, उसी भगवान अपना बनांदा। बड़ा सुंदर भगवान श्री राम ने आखे दा ऐ कि शरणागत को मैं कभी नहीं त्यागता। कोई जिन्ना मर्जी पापी बंदा होवे, जिन्ना मर्जी नीच बंदा होवे, जिन्ना मर्जी अधम इंसान होवे, अगर वो एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूँ। इस घोर कलयुग विच अस पूरे नहीं उतरी सकदे, बड़ियां कमियां न साढ़े च, बहुत ज्यादा। इस कलयुग च ना साढ़े कोल पवित्रता रेही, ना साढ़े कोल तपस्या रेही, ना साढ़े कोल नाम जप रेहा, ना कोई पूजा पाठ रेहा। केह् रेहा साढ़े कोल? कुछ नहीं। साढ़ा खाना गलत, साढ़ा लाना गलत, साढ़ा दिक्खना गलत, साढ़ा सुनना। इस घोर कलयुग ने पूरे संसार उप्पर अपना राज बनाया। इस कलयुग च इक गै चीज ऐ, भगवान दी शरण लैना। विभीषण गे ना, ते जंदे जंदे सोचदे जा दे हे, जाति दा निशाचर। तमोगुणी शरीर ऐ, पता नहीं भगवान मिगी अपनी शरण लागन कि नहीं। पर भगवान ने उसी अपना सखा मित्र बनाया। इस करी असें बी कोई बल नहीं ऐ, ना तपस्या दा बल, ना पवित्रता दा बल, कुछ नहीं साढ़े कोल। सिर्फ इक चीज रेही गेई, हे भगवान, जैसे भी हैं, हे परमात्मा, मैं इस संसार दा दुखी प्राणी, इस संसार दा अधम प्राणी, नीच प्राणी। हे गोविंद, हे रघुनंदन, मैं आपकी शरण में आया हूं, मुझे शरण देना भगवान। मिगी कुसा दा बल नहीं ऐ, ना मेरे कोल नाम जप होआ दा, ना मेरे कोल तपस्या होआ दी, ना मी कोई भजन करी सकदा। सिर्फ इ'यै ऐ कि परमात्मा दा थुआड़ा सुभाऽ कि तुसें आखे दा कि अति पापी बंदा भी मेरी शरण च आई जाए तो मैं उसको अपना बना लूं। बस एह् भरोसा ऐ, इन्ना हारा विश्वास ऐ कि नीच अधम गी भी भगवान अपना बनाई लैंदा। अस हून हनुमान चालीसा गा दे। हनुमान ने निष्काम सेवा की। अज्ज हर कोई ओह्दा चालीसा गा। सेवा दे विच कोई कामना नहीं, कोई डिमांड नहीं। साढ़ा परोपकार। भगवान शिव जी आखदे कि जेह्ड़ा परोपकार करने आह्ला इंसान ऐ, ओह् मिगी राम जैसा प्यारा ऐ। दो गै कारण न भगवान दी प्राप्ति दे, इक परोपकार, इक भजन। भजन साढ़े कोल होना चाहिदा। सेवा बंदे गी इक ते नरम बनांदी ऐ। सेवा बंदे गी हिरदा साफ करदी ऐ। और सेवादार बंदा भगवान गी बड़ा प्यारा होंदा ऐ। अज्ज इस युग विच सेवा भी नहीं, हाली सेवा भी है। हनुमान ने सिर्फ सेवा कीती, अज्ज हनुमान दी घर घर पूजा होआ। भगवान श्री राम जी ने आखे दा कि जेह्ड़ा हनुमान चालीसा गाग, ओह्दे उप्पर मैं अति प्रसन्न हां। हनुमान चालीसा गाने आह्ले उप्पर हनुमान खुश नहीं होंदा, ओह्दे उप्पर सीताराम खुश होंदे। सुना दे? मत सोचे हनुमान खुश होंदे, ओह्दे उप्पर भगवान राम खुश होंदे। सुंदरकांड दा पाठ करने आह्ले उप्पर हनुमान खुश होंदे। जेह्ड़ा बंदा सुंदरकांड दा पाठ करदा, ओह्दे उप्पर हनुमान जी खुश होंदे। चालीसा गाने उप्पर गाने आह्ले उप्पर मेरे ठौकर खुश होए। बड़े बड़े खुश होए कि इ'नें मेरे भगत दा चालीसा गाया। फिर ओह्दे च दस्से दा ऐ, जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो। ने हनुमान गी गुरु मन्नेआ ते विभीषण गी बी उन्न राम कन्नै मलाई। कृपा करो गुरुदेव की। कथा गी ना सुननी ते बंदे दा कल्याण होंदा। रामायण विच लिखे दा, जिनके श्रवण समुंदर समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। जेह्ड़े कथा नेईं ना सुनदे, कथा ते नेईं, ओह् भगवान गी बिल्कुल सैल नेईं। ओह् मिगी बी सती शिव जी दी पत्नी कथा सुनन गई राम कथा। भोले बाबा ने ओह्दा त्याग करी दित्ता। जेह्ड़ा कथा विच जाइयै कथा नेईं सुनदा, ओह्दा भगवान त्याग करी दिंदा। आखदे सब तों पापी एह् बंदा। बड़े पुन्न होन ते कथा च पुजदा ऐ बंदा। ते जे कथा विच जाइयै बंदा कथा नेईं सुने ते सब तों बड्डा पापी ओह् बंदा। उसी फिर भड़कना पौंदा। ओह् बनदा चमगिद्दड़। गीता च लिखे दा ना, जो भगवान का भजन नहीं करता, भगवान की कथा नहीं सुनता, वो मरने के बाद चमगिद्दड़ बनता। चम चिड़िक, जेह्ड़ी उस्सा मूंहा राहें खंदी ते उस्सा मूंहा राहें हगदी। सुना दे? जेह्ड़ी चम चिड़िक बनी दी ऐ, चमगिद्दड़ बने दा ऐ, समझ लैओ कि इन्न भगवान दी कथा नेईं सुनी जिसलै मनुक्ख बने। ओह् बी मनुक्ख रेही दी ऐ, जि'यां अज्ज तुस। गीता च आखे दा ना, चमगिद्दड़ बनदा। भगवान आखदे कि तू जिस मूंहा कन्नै राम राम जपना हा, जिस कन्नै कन्नै भगवान दी कथा सुननी ही, ना तू कथा सुनी, ना उस मूंहा कन्नै तू राम राम आखेआ। चल हून उस्सा मूंहा राहें खा ते उस्सा मूंहा राहें गंदगी हग बेहियै। आह, गंद बी उस्सा मूंहा राहें। किन्नी भैड़ी गल्ल ऐ। समझ लैओ, एह् बंदा मनुक्ख जन्म लेइयै कथा नहीं गांदा, नहीं सुनदा, तां चमचड़िक बनदा। जेह्ड़ा कथा नहीं सुनदा, ओह् भगवान गी बी सैल नहीं लगदा, ते मिगी ते बिल्कुल नहीं अच्छा लगदा। मी ते आखना इसी ठुआलियै बाहर कड्ढी ओड़ना। इन्ने हारे लोक गै सैल होंदे जेह्ड़े बेहियै मजे कन्नै कथा सुनदे। पर अज्ज कथा रेही गेई, तां नहीं लोकें दा कल्याण होआ। अज्ज लोक कथा गी बी नच्चना टप्पना समझदे, तां लोक होर भ्रिश्ट होआ दे। जिन्ना चिर अस भगवान दी कथा विच बैठे दे आं, इन्ना चिर समझ लैओ कि भगवान दे घर बैठे दे आं, भगवान दी गोदी च बैठे दे आं। भगवान दी कथा कोलू परे होवो ते चिंता, परेशानियां, दुख पट बंदे गी सतांदे। कथा कि'यां सुननी? रामायण दस्सा दी, जिनके श्रवण समुद्र समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। जिसलै कथा शुरू होवे, जिंदे कन्न घोड़े आंग लेखा खड़े होई जंदे। घोड़े दे कन्न कि'यां होंदे? इ'यां सिद्धे। फिर कोई बोल जेह्ड़े कन्नें दा बाहर नेईं जान दिंदे, समझ लैओ, उंदे हिरदे च भगवान। ते जिनें कन्न गै ख'ल्ल सुट्टी ओड़े ते अंदर कोई शब्द जाए गै नेईं, धक्कन लग्गी ऐ। जिनें कन्नें कन्नै बंदा भगवान दा जश नहीं सुनदा, भगवान दी कथा नहीं सुनदी, रामायण च लिखे दा कि ओह् कन्न सप्पे दियें रुड्डें दे बराबर। जि'यां सप्पें दी रुड्डें विच कोई हत्थ नहीं बाड़दा, समझ लैओ कि सप्पे दियां रुड्डां गै कन्न न ओह्दे, जेह्ड़ा कथा नेईं सुनदा। कन्ने दी टौर कोई बालियें कन्नै जां कोई कन्ने दा संगार ऐ, भगवान दी कथा सुनो। जिनें अपने अक्खें कन्नै भागवत दर्शन नेईं कीते, भगवान दे दर्शन नेईं कीते, भगवान दे संतें दे दर्शन नेईं कीते, ओह् अक्खां रामायण दे विच मोर दे पंख उप्पर जेह्ड़ियां अक्खां होंदियां, उंदी तुलना कीती। मोरा दे पंख उप्पर भी अक्ख बनी दी होंदी, बनी दी होंदी। उन्नै आखे दा ओह् अक्खां मोरा दे पंख दे बराबर, कोई फायदा नहीं। जिंदा सिर भगवान दे चरणें च नेईं झुकदा, व्यास गद्दी अग्गें नेईं झुकदा, संतें अग्गें नेईं झुकदा, उंदे सिर इक कद्दू होंदा कौड़ा, गोल गोल कद्दू, कौड़ा कद्दू होंदा, उसदे सिरा दी तुलना कड़बे कद्दू दे बराबर ही। भागवत विच लिखे दा ऐ, इन्ने धड़ी कथा सुनने आह्ले गी कथा दा फल नहीं मिलदा, जिन्ने धड़ी ओह् व्यास गद्दी गी प्रणाम नहीं करे। जियां अगर ओह् व्यास गद्दी गी प्रणाम नहीं करदा, ते उसी कथा च औने दा फल नहीं मिलदा। दस्से दा कि जिन्ने कदम पुट्टी ओह् कथा विच आंदा, व्यास गद्दी गी प्रणाम करदा जिसले, इक साल दे जेह्ड़े ओह्दे कोल पाप होए दे होंदे, प्रणाम करने कन्नै धुची जंदे। सिर्फ व्यास गद्दी गी प्रणाम करने, इक साला दे पाप। अस कुत्थै गलतियां करा दे आं जेह्दे कन्नै साढ़ा जीवन बदला दा नहीं, कोई आउटपुट नहीं। जिस भांडे दे विच सराख होन, जिन्नी मर्जी बरखा पवे, ओह् भांडा नहीं भरोंदा। पैह्ले अपने सराख बंद करो, छिद्र बंद करो। भगवान की आखा दे, "मोहे कपट छल छिद्र न बार।" छिद्र होंदा सुराख। राम आखा दे, जब तक तू अपना छिद्र बंद नहीं करगा, सुराख बंद नहीं करगा, जब तक तुगी कथा सुनने दा निजम नहीं आग, तुगी कथा सुनने दा तरीका नहीं आग, जिन्नियां मर्जी सुनगा, तेरा कल्याण नहीं होना। कथा सुन के सती भी गई, उल्टी 84 च पेई गई। जिसलै अस इस ब्यास गद्दी गी प्रणाम करने आं, इक साला दे पाप साढ़े खत्म होई जंदे। प्रणाम करने आं। कथा सुनने लेई, राम कथा सुनने लेई इक बारी शिव जी महाराज आए। दंडकारण्य वन विच अगस्त मुनि दे आश्रम विच राम कथा शुरू होई। कलाश पर बैठे दे महादेव शंकर बाबा तीसरे नेत्र कन्नै दिक्खेआ कि राम कथा शुरू होन लगी। चलो, 9 दिन कथा च गुजारना। हालांकि शिव जी दे मुख चों वेद निकले, उ'नेंगी केह् लोड़ ऐ कथा सुनने? कथा सुनने आह्ला इंसान गी पता लगदा मेरे च गलतियां किन्नियां न, मेरे च कमियां किन्नियां न, मेरे च त्रुटियां किन्नियां न। जब तक असेंगी अपनियां गलतियें दा पता नहीं लग्गग, अपनी कमियें दा पता नहीं लग्गग, अपनी त्रुटियें दा पता नहीं लग्गग, समझ लैओ साढ़े अंदर सुराख न, साढ़ा भांडा नहीं भरोग। कथा दा इ'यै मतलब ऐ कि बंदे गी अपनियां कमियां लभदियां कथा च। कथा विच जेह्ड़ी सानू गल्ल लग्गे, ओह् समझ लैना कि ओह्कड़ी अवगुण साढ़े अंदर ऐ, तां सानू ओह् गल्ल लग्गी। ओह् दुर्गुण साढ़े अंदर ऐ, ओह् अवगुण साढ़े अंदर ऐ, ओह् कमी साढ़े अंदर ऐ, उसी कड्ढना ऐ असें। कि जि'यां शिव पुराण च कथा औंदी चंचूला दी, चंचूला कथा च बैठी, ब्राह्मण कथा सना दे, तो ब्राह्मण दा प्रसंग चली पेआ शिव पुराण दी कथा दा कि जो स्त्री पर पुरुष दा संग करदी ऐ, मरने दे बाद च जमदूत उसी लोहे दी अग्गी कन्नै तपाइयै ओह्दे कन्नै ओह्दा अलंगन चमकांदे। तो डरी गेई, कंबी। जिसलै कथा मुक्की ते उन्न अपने गुरु गी फड़ेआ, "गुरुदेव, एह् सारियां गलतियां मेरे च न, मैं केइयें पर पुरुषें दा संग कीते दा, क्या मेरी पापन दा कल्याण होई सकदा? जेह्ड़ी तुसें कथा सनाई ऐ, मेरा शरीर रोम रोम कंबेआ ऐ, क्योंकि अग्गें जाना इक दिन, और जिसलै अग्गें जाना असें, उसलै साढ़े कन्नै कोई नहीं होना, ना थुआड़ा कमाए दा पैसा होना, ना थुआड़ा एह् शरीर होना, ना थुआड़ी जायदाद होनी, ना कोई रिश्तेदार होना। उसलै तुसें कल्ली जिंद ने लेखा देना। जद कल्ली जिंद ने लेखा देना ते फिर इस जिंद लेई असें पापें दियां पंडां की बन्ननियां? यात्रा गै कल्ले करनी ऐ ते फिर पाप पंडां बन्नियै कुत्थै लेगे अस?" तो उसने कहा, "बेटी, तू शिव कथा सुन, तेरे सारे पाप धुची जाने। कथा हर इक पाप गी धोई ओड़दी, क्योंकि तू प्रायश्चित कीता ऐ, और प्रायश्चित करने कन्नै पाप खत्म होई जंदे। जिन्ने धोड़ी अस कुसा अवगुण दा प्रायश्चित नहीं करगे, पाप दा प्रायश्चित नहीं करगे, साढ़े पाप साढ़े कन्नै चंबड़े दे रौंह्दे। और पाप गै सानू दुखी करदे न, पाप गै साढ़े मन गी भड़कांदे न, और पाप गै सानू परेशान करदे न, क्योंकि साढ़े कन्नै चंबड़े दे होंदे न। लेकिन तू भगवान दी कथा सुन, प्रायश्चित कर, तेरे सारे पाप धुची जागन। जिन्ने मर्जी तू कीते दे न, तू शिवलोक पुज्ज जा।" तो गई। पार्वती ने उसी सखी बनाया, सहेली बनाया। पर उन्न प्रायश्चित कीता ना। उन्न उस ब्राह्मण दी गल्ल गी सत्य मन्नेआ ना, क्योंकि ब्राह्मण पुराण उप्परा गल्ल करा दा, ब्राह्मण शास्त्र उप्परा गल्ल करा दा, शास्त्र गी कोई कट्टी नहीं सकदा, क्योंकि ओह् भगवान दी बाणी। शिव जी महाराज इक दिन कैलाश पर्वत छोड़ियै इस धरती पर दंडकारण्य वन विच अगस्त मुनि दे आश्रम च कथा सुनन आए, राम कथा। कैलाश उप्पर ऐ, धरती थल्लै। शिव जी ने दस्सेआ कि हंकार गी लेइयै कथा सुननी आ। हंकार गी लेइयै कथा सुनन आगे ते सानू कथा पुन्न मिलदे मिलदे उल्टा पाप मिलदा। पैह्ले अपने हंकार गी मारचै, अस प्रभु दी कथा च जा दे आं, भगवान दी कथा च जा दे आं। भगवान कोलू बड्डा कोई नहीं, भगवान कोलू कृपा करने आह्ला कोई नहीं ऐ। अपने मैं गी मारियै जाचै, अपने हंकार गी मारियै। हुन मीरा सत्संग सुनन जंदी रविदास दे डेरे, ते मीरा हंकार छोड़ियै जंदी। मीरा एह् नहीं सोचदी कि मैं मैह्लें दी रानी आं, जां मैं राजे दी धी आं, राजे दी नूंह आं। मैं रविदास कोल की सत्संग सुनन जां? मीरा ने अपने हंकार गी मारेआ। हंकार मारने कन्नै शांति मिलदी, हंकार मारने कन्नै सुख मिलदा। मीरा ने सूक्ष्म हंकार मारी ओड़ेआ और रविदास कोल रोज सत्संग सुनन जंदी ऐ। छड़ा सत्संग नहीं सुनदी, लोक लाज गी मारियै सेवा करदी। लोक लाज दी भक्ति विच विघ्न ऐ। शर्म, जे मैं सेवा करंग, लोक क्या? बाबू बनियै कथा सुनन कदें नहीं आना, बड्डे बनियै कथा सुनन कदें नहीं आना, बड़ा पाप लगदा। कथा सुनन इ'यां आना जि'यां मीरा जंदी, कथा सुनन इ'यां आना जि'यां शिव जी महाराज आए। शिव जी महादेव, देवतें दे भी महादेव, इक ऋषि दे आश्रम च कथा सुनन औन लगे। उसलै युग चला दा हा त्रेता युग। एक बार त्रेता युग माही, चौपाई, शंभु गे कुंभज ऋषि पाही। एक बार त्रेता युग माही, ते शंभु गे कुंभज ऋषि पाही। श्री राम जय राम, जय जय राम। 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 शिव जी आखदे, पार्वती, जेड़ा इक बारी राम आखदा, उसी मैं तिन्न बारी प्रणाम करदा। इन्नी महिमा राम नाम। श्री राम जय राम, जय जय राम। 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 राम ही केवल प्रेम प्यारा, नहीं ले कोई जानन हारा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 राम गी केह् चीज प्यारी ऐ? प्रेम। राम ही केवल प्रेम प्यारा। ओह् गरीबा कोल बी ऐ ते अमीरा कोल बी ऐ। जे गरीब बंदा आखे कि मी भगवान गी नेईं पाई सकदा, प्रेम तेरे अंदर बी उन्ना गै ऐ ते अमीरा कोल बी उन्ना गै। भगवान पैसे नहीं, भगवान खुश होंदे। पैसे नेईं, सिर्फ व्यवस्था बनाई दिंदे। पैसे कन्नै बंदोबस्त कीता जंदा, बाकी भगवान लेई पैसे दा कोई मतलब नहीं। सिर्फ पैसे कन्नै बंदोबस्त बनदा ऐ, कार्यक्रम। बाकी भगवान गी केह् प्यारा ऐ? राम ही केवल प्रेम प्यारा, ते जान ले कोई जानन हारा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 शिव जी महाराज कैलाश पर्वत उप्परा चले कथा सुनने वास्ते। साढ़े थुआढ़े जेहा होंदा ना, ते सोचदा, "मी महादेव आं, मी भगवान आं, मी कैह्ली कथा च जां?" पर शिव जी ने दस्सेआ, भगवान दी कथा गै भगवान दा स्वरूप ऐ। जिसलै कथा च पुज्जियै ते भगवान दे घर पुज्जियै। सुना दे? भगवान दी कथा गै भगवान दा घर ऐ, बैकुंठ ऐ। जे राजा परीक्षित पुज्जा ते ओह् बी भगवान दे घर चली। जे धुंधुकारी भूत पुज्जा ते ओह् बी भगवान दे घर चली। जे चंचूला वैश्या पुज्जी ते ओह् बी भगवान दे घर चली गेई। जे जामल पापी पुज्जा कथा च ते ओह् बी भगवान दे घर चली गेई। जेह्ड़ा भगवान दी कथा च औंदा ऐ, ओह् भगवान दे घर जंदा ऐ। गारंटी कन्नै। सब तो उच्ची स्थिति ऐ भगवान दी कथा। शिव जी ने आखे दा, "संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ, सुत दारा और लक्ष्मी प्राप्ति।" संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दो, सूत दारा और लक्ष्मी पापी के घर। पापी बंदे कोल पैसा होई, पर पापी बंदे कोल समां नहीं ऐ कि मैं दो घड़ियां भगवान दी कथा सुनी। इक दिन चली जाना ऐ, उस दिन ओह्दा पैसा कन्नै नहीं जाना, गेटा सिद्धा बी नहीं जाना। उस दिन ओह्दे कन्नै केह् जाना? ओह्दा कर्म। सती माता पुच्छन लगी, "हे महादेव, तुस कुत्थै चली पे? कैलाश छोड़ियै तुसें कुत्थै त्यारी कीती जाने दी?" पैह्ले जन्म च पार्वती गै सती, पैह्ले जन्म च शिव जी दी पत्नी कौन है? सती। पार्वती दूए जन्म च। सती पुच्छन लगी, "स्वामी, तुस कुत्थै जा रहे हो? सारी दिन तुस इत्थै समाधि लाइयै बेही रौंह्दे हे, राम राम जपदे हे, अज्ज थुआढ़ा समाधि च मन नहीं लग्गा दा, भजन च मन निं लग्गा दा, अज्ज तुसें कुत्थै त्यारी करी लेई?" शिव जी आखन लगे, "सती, अज्ज में कथा सुनन जाना।" "प्रभु, कथा सुनन तुस? तुसें ते सारियां कथां आंदियां, थुआड़े मुख च ते वेद निकले दे, बड़े बड़े सिद्ध ऋषि मुनि योगी संत थुआड़े कोल कथा सुनन औंदे, तुस कुत्थै जा दे कथा सुनन?" शिव जी आखा दे, "अज्ज दंडकारण्य वन विच कुंभज ऋषि, अगस्त मुनि गी कुंभज ऋषि आखदे। अगस्त मुनि दा जन्म कुंभा विच होए दा, एह् जेह्ड़ा घड़ा ना एह्दे च होए, तां उसी कुंभज ऋषि आखदे। घड़े विचों अगस्त मुनि पैदा होए। कुंभज ऋषि दे आश्रम च चलेआ कथा सुनन। अज्ज उत्थै राम कथा शुरू होनी ऐ ते पैह्ले दिना कोलू गै कथा सुननी चाहिदी सती उमा, फिर गै मजा औंदा।" सती आखन लगी, "भोले बाबा, मैं भी चलां थुआड़े कन्नै, मैं भी थुआड़े कन्नै चलां, कन्नै फिरी टुरी आंग, कन्नै दिक्खी सुनी आंग। इत्थै घरा च रेही रेहियै बी बोर होई गेदी।" शिव जी आखा दे, "सती, जेह्ड़े लोक कथा गी आखदे फिरन टुरन जाना, मनोरंजन करन जाना, उ'नेंगी कथा दा फल निं लभदा। कथा दा फल उ'नेंगी लभदा जेह्ड़े कथा भगवान दा घर समझियै।" सती भी त्यार होई, नंदी पर सवार होए, चली पे शिव जी कथा सुनन कन्नै माता सती। अग्गे बड़ी सोहनी व्यवस्था कीती दी कथा दी, बड़ा सोहना बाग बगीचा, बड़ा सुंदर आश्रम, बड़े सुंदर वृक्ष, कोयलां बोला दियां। अगस्त मुनि कथा शुरू करन लगे। हजारां साधु संत ऋषि मुनि बेहियै कथा सुनन लगे। इन्ने ताड़ी भोले बाबा महादेव आए, जजमान बने। अगस्त मुनि गी जिसले पता लगा महादेव आए, शिव जी महाराज आए, कन्नै भवानी सती आई, अगस्त मुनि फटोफट आरती सजाइयै दौड़े। तुलसीदास ने चौपाई लिखी दी, "एक बार त्रेता जुग माही, शंभु गे कुंभज ऋषि पाही। संग सती जग जननी भवानी।" संग कौन है शिव जी दे? शिव जी दे कन्नै कौन आई? संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखलेश्वर जानी। श्री राम जय राम जय जय राम। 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 पूजे ऋषि, ऋषि ने फटोफट पूजा कीती ओदी, शिव जी दी, कन्नै सती दी। पूजे ऋषि अखलेश्वर जानी। आरती पूजा कीती, मान रिस्पैक्ट कीता। शिव जी आखन लगे, "सती, किन्ना अच्छा संत है, किन्ना अच्छा साधु है, इ'यै ले संतें दी कथा सुनन जाना चाहिदा। अस जजमान बनियै आए आं कथा सुनन, पूजा असें करनी ही, पर एह् क्वालिटी संत दे विच कि पूजा ओह् साढ़ी करा दा।" शिव जी गी अगस्त मुनि विच गुण नजर आए। जिन्न धोड़ी कथा करने आह्ले दे प्रति विश्वास नेईं होए, सुनने आह्ले गी फायदा नेईं होना। शिव जी गी विश्वास है कि अच्छा संत है। ते जिसलै शिव जी दी आरती पूजा होई ते फिर उन्नै सती दी बी कीती, कन्नै घर आह्ली बी I ही। संग सती जग जननी भवानी। जिसलै सती दी आरती पूजा कीती ना, ते सती गी अवगुण लब्भे। ते जिसी अवगुण लब्भा दे न कथा करने आह्ले च, उसी कथा दा असर होग। तुसें गी हून मेरे च कोई कमी लब्भा दी होग, थुआढ़ा बेकार ऐ कथा च बौह्ना, कोई फायदा नहीं। सती आखन लगी, "दिक्खां एह्दे कोल केह् कथा सुननी, जेह्ड़ा पैह्ले गै डरदे मारे साढ़ियां आरतियां करा दा।" एह् होई गेआ अहंकार। कैह्ली कि सती इक राजे दी कुड़ी, ते राजा बड्डा बंदा होंदा, दक्ष दी कुड़ी। कुदी कुड़ी ही? दक्ष। दक्ष होंदा प्रजापति, मंत्री। हून मंत्री दी कुड़ी इत्थै बौह्ग, जे मंत्री दी कुड़ी इत्थै कथा च आई बी गेई ते उन्नै पैह्ले सोमा हुंदे कोलू सोफा लुआना। इत्थै बौह्ग थुआढ़े आंह्गर लेखा धुप्पा? उन्नै पैह्ले आखना, "मेरा सोफा लाई ओड़े।" ठीक है नी? सती जेह्ड़ी राजे दी कुड़ी ही, सती गी अवगुण लब्भा। आखन लगी, "दिक्खां एह्दी केह् कथा सुननी, जेह्ड़ा पैह्ले गै डरदे मारे साढ़ियां आरतियां करा दा।" तां करियै सती गी कथा दा असर नहीं होया। ते शिव जी ने कथा सुनी ते राम दे दर्शन होए। दोए अग्गे बेही, भुञां बेही गे शिव जी महाराज। अगस्त मुनि ने बथेरा आखेआ, "आओ महाराज जी, उप्पर आओ, उप्पर आओ।" उन्नै आखेआ, "नेईं, में कथा सुनना है।" कथा सुनने आह्ले दा आसन कथा करने आह्ले कोलू नीवां होना चाहिदा। जेह्ड़ा कथा सुनने आह्ला कथा व्यास कोलू उप्पर होइयै बौंह्दा, बराबर होइयै बौंह्दा, ओह् मरने दे बाद च प्रेत बनदा। सुना नी? कदें बी कुतै कथा सुनन जाना ते कथा वाचक कोलू बराबर नहीं बौह्ना। थोड़ा आसन ओह्दे कोल ख'ल्ल रक्खो ते अवल ते भुञां। जेह्ड़ा कथा करने आह्ले दे बराबर बवे, उच्चा होइयै बवे, ओह् मरने दे बाद च प्रेत बनदा। हनुमान बनी गे प्रेत थोड़े समें लेई। हनुमान ने केह् बनना हा, लोकें गी समझाने। हनुमान नाटक च इक कथा होंदी, पढ़ेओ तुस बी। हनुमान इक बारी प्रेत बनी गे, ते प्रेत योनि सारें कोलू गंदी योनि होंदी, सब तो गंदी योनि प्रेत दी। साढ़े शास्त्र आखदे 100 बारी परमात्मा नरक भेजेआ पर प्रेत नहीं बनाया। धुंधुकारी बनेआ। की नहीं बनाया? प्रेत दा खाना केह् ऐ? टट्टी। प्रेत दा खाना केह् ऐ? उल्टी। प्रेत दा खाना केह् ऐ? बलगम। बड़ी गंदी योनि। तां गै कृष्ण ने आखे दा, कलयुगी लोकें भूतें प्रेतें दी पूजा करनी। आखे दा नहीं गीता च, "जो भूतों प्रेतों को पूजेंगे, वो भूत प्रेत बन जाए।" कृष्ण गी पूजना, राम गी पूजना, शिव जी गी पूजना, मां जगदम्बा गी पूजना। भूतें प्रेतें दी पूजा नहीं करनी, कुतै भूत प्रेत नहीं बनना। एह् देरियां दूरियां, दूआ त्रीया सब प्रेत होंदे। कलयुग च इंदी गै पूजा होंदी और इ'नें प्रेत गै बनना। तां कृष्ण गी पता हा कलयुगी लोकें दे बारे च, उ'नें पैह्ले लिखी ओड़ेआ गीता च, "जो भूतों प्रेतों को पूजेंगे, वो भूत प्रेत बन जाएंगे। जो देवताओं को पूजेंगे, वो देवलोक को जाएंगे। जो मुझे पूजेंगे, वो मुझ में लीन हो जाएंगे।" है ना गीता च? केह् सना दा हा में? जेह्ड़ा कथा करने आह्ले दे बराबर बेहियै कथा सुने, ओह्दे उप्पर बेहियै कथा सुने, ओह् प्रेत बनदा, हनुमान बनी गे इक बार। फिर हनुमान ने भगवान गी पुच्छेआ, "प्रभु, में प्रेत कि'यां बनेआ?" प्रेत बनदा पाप करने कन्नै। केह्ड़ा पाप होआ, में प्रेत बनी? भगवान ने आखेआ, "जिसलै में अर्जुन गी गीता सना दा हा ते तू मेरे रथा दे उप्पर बैठे दा। तेरा फर्ज है, जिसलै में गीता सना दा, ख'ल्ल आई जाना, पर तू मेरे रथा दे उप्पर बैठे दा हा। जिसलै में गीता सना दा हा, अर्जुन मेरे चरणें च बेहियै सुना दा हा, पर तू मेरे उप्पर बेहियै सुना दा हा। उस पाप कन्नै तुगी प्रेत बनी।" इस करियै कथा कदें बी सुननी, कथा व्यास दे ख'ल्ल बी नेईं सुननी, ओह्दे बराबर बी नेईं बौह्ना। झूठे मूंह कथा सुनने आह्ला प्रेत बनदा। सुनो, में तां तुसें आखा दा, अपने सुराख बंद करो, तां असर होना, नेईं ते असर कोई निं होना। राजा नहुंस कथा सुनदा हा, सप्प बनी गेआ, 99 जग कीते, स्वर्ग दा राजा बनने लेई बनी गेआ सप्प, नरका गी। राजा नृग ज्हारां गवां रोज मनसदा, क्वांटलें दे स्हाबा सुन्ना दान करदा, रोज सत्संग सुनदा, ते किरला बनी। पैह्ले कथा सुनने दी विधि सिक्खनी। झूठे मूंह कथा सुनने आह्ला प्रेत बनदा। कथा व्यास दे उप्पर बेहियै कथा सुनने आह्ला प्रेत बनदा। मंदर दी जमीन मल्लने आह्ला प्रेत बनदा। सुनो, तलाऽ दी जमीन मल्लने आह्ला प्रेत बनदा। खूह मल्लने आह्ला प्रेत बनदा। जिंदे लेई मल्लियै जागे, ओह् जगह इत्थै रेही जानी ते तुसें नरक भोगना पेना। गौ चराई जगह मल्लने आह्ला प्रेत बनदा। पैह्ले लोक मंदरें दी जगह सोड़दे हे, अजकल मल्ला दे न। मल्लो, धुंधुकारी बनी जागी, फिर रोगे ओ। मजा बड़ा। कोह्दे लेई मल्लियै जागे ओ? तुसें ते चली जाना, कोह्दे लेई मल्लियै जागे ओ? गलतियां दिक्खो पैह्ले अपनी। मंदरा दा पैसा मता चिर रक्खने आह्ला प्रेत बनदा। सुनो, ग्राइयें दा पैसा मता चिर रक्खने आह्ला प्रेत बनदा। लिखदे नी रमायण च, गुरु वशिष्ठ आखा दे नी, भरत गी, भरत, सोचने जोगे तेरा पिता नी, सोचने जोगे ओह् बंदा ऐ जेह्ड़ा मंदर दियां ग्राइयां खंदा ऐ, गौशाला दे पैसे खंदा ऐ, ओह् सोचने जोगे। बचो, पुन्न करो। एह् कथां कु'न सनानियां तुसें? कुसै ने निं सनानियां इ'यै लेइयां कथां तुसें। इ'यै गलतियां निक्की निक्की, निक्की निक्कियां साढ़े जीवन गी नरक बना दिंदियां। इत्थै इक पासै कथा सुना दे होंदे, इक पासै ब्रैड न्यूट्री निंगला दे होंदे। हैं? लेकिन शास्त्र आखा दा, झूठे मूंह कथा सुनने आह्ला प्रेत बना। कि'यां समझाओ? अजकल स्टाल लग्गे। आरती दे बाद खाओ जो खाना, आरती दे बाद जो खाना सो खाओ। तुसें दिक्खेआ आश्रम मेरे करनी, ज्हारां दुनिया होंदी ऐ, बड़े लोक आखदे, "मी एह् लाना, मी एह् लाना।" में आरती दे बाद बिच कुसै ने निं। आरती होंदी ऐ, मेरे लेई तुस 100 स्टाल ला। चलो खाइयै कोई करूली ते करे। मी प्रेत बनाना आए दा कि तुसें? मी ते तुसें देवते बनाना आए दा। जे मी नेईं तुसें दसदा ते पापा सारी मी ऐ। मंदर दी जमीन मल्लने आह्ला प्रेत बनदा, तलाऽ दी जमीन मल्लने आह्ला प्रेत बनदा, खूह मल्लने आह्ला प्रेत बनदा, गौ चराई जगह सौड़ी दी मल्लने आह्ला प्रेत बनदा, झूठे मूंह कथा सुनने आह्ला प्रेत बनदा, कथा वाचक कोलू उप्पर बेहियै कथा सुनने आह्ला प्रेत बनदा। फिर जेह्ड़ा तलाऽ बनाइयै गेदा होंदा, जिन्ने जानवर पक्षी उस तलाऽ दा पानी पीन, इन्ने हजार साल ओह् स्वर्ग च रौंह्दा, जेह्ड़ा तलाऽ बनाइयै गेदा। जिन्नियां बूंदां बरखा दियां उस तलाऽ दे बिच पौन, इन्ने हजार साल ओह् स्वर्ग भोगदा। तां लोक पैह्ले तलाऽ बनांदे हे, खूह बनांदे हे। राजा पागल हा जेह्ड़ा इत्थै खूह बनाई गेआ किले दे अंदर, तलाऽ बनाई, असें मल्लियै हट्टियां पाई लेइयां उप्पर। मल्लो, में ते सनाना भाई, किन्ना चिर लिपी चुपड़ी दियां गल्लां तुसेंगी सनां। अजकल केह् होई गेआ? कथा की निं होआ दी? कथा करवाने आह्ले गी वाह वाह मिली जा दी, मान सम्मान मिली जा दा, ते इन्न कथा कराई ऐ, करने आह्ले गी दक्षिणा लब्भी जा दी, दोए खुश। भला होवे कुसा दा, ना होवे, ढट्ठे खूहै च दोए पौन। इ'यै कुछ होआ दा ना। करवाने आह्ला सोचदा मेरी जय जयकार होई गेई, करने आह्ला सोचदा मिगी दक्षिणा लब्भी जानी ऐ, दोनें दा भट्ठा पवा। ना, करवाने आह्ले दा एह् लक्ष्य ऐ कि में अपना कल्याण करना ऐ, में अपने समाज दा कल्याण करना ऐ। करने आह्ले दा लक्ष्य ऐ कि में भगवान दा भजन करना, पापी जीव आं, इस घोर कलयुग च शुक्र ऐ मालका, कोई 2 घैंटे गै तेरे चरणें च बौह्ने दा मौका मिलेआ। एह् सोच करने आह्ले दी होंदी। फिर कल्याण होंदा। ते जे कल्याण गै इन्ने सिरा समझी लेदा, करने आह्ले गी दक्षिणा लब्भा दी, करवाने आह्ले गी मान सम्मान मिली गेआ, बस। बड़ा मुश्कल होई गेआ महाराज, कि'यां दुनिया दा भला होआ? तां दस्से दा ब्राह्मणें कथा बेचनी, कथा दा असर खत्म। लिखे दा ना, पैह्लें गै लिखी ओड़ी दियां गल्लां। ब्राह्मणें कथा बेचनी, कथा दा असर खत्म। तीर्थें उप्पर चोरें दा राज होई जाना, तीर्थें दा असर खत्म। अज्ज तीर्थें उप्पर कपड़े खोह्लियै बंदा कल्ला न्हाई निं सकदा, खरे औंदे ही कपड़े चुक्की लै। तीर्थें दा असर खत्म। मंदरें च, आश्रमें च जमनें दा राज होई जाना, विधर्मियें दा राज होई जाना। आश्रम ते बने हे भक्ति भावना दे लोकें वास्तै, भजन करने आह्ले लोकें। जो गुंडा ओह् आश्रम च र'वै। तां दस्से दा भी सब कुछ खत्म होई जाना कलयुग च। ब्राह्मण ने इन्नी गै विद्या पढ़नी जेह्दे कन्नै उसी चार पैसे कमाने दा ढंग आई जा। ओह् नेह् निं सोचना भी में विद्या किस लेई पढ़नी ऐ, लोकें दे भले लेई, लोकें दे कल्याण लेई। पर अज्ज ब्राह्मण ने इन्ने गै मंत्र सिक्खने न जेह्दे कन्नै ओह् चोरी करी लै ते ब्याह पढ़ाई लै, बस गुजारा होई जा। धर्म ऐ कोई? शास्त्री महाराज एह् चीज सोचदे, उ'नें सोची एह् चीज। ब्राह्मण ने किस लेई विद्या पढ़नी ऐ कि मी दुनिया जगानी ऐ, मी न्हेरे च लोक बाहर कड्ढने न, जेह्ड़े लोक अंधकार च पेदे न, में ओह् बाहर कड्ढने न। ब्राह्मण दा एह् लक्ष्य होना चाहिदा। ब्राह्मण दा एह् लक्ष्य नहीं होना चाहिदा कि मी चार मंत्र पढ़ी ले, बस मेरा ढिड्ड पलदा रवे, मेरा गुजारा होंदा रवे। एह् लिखे दा। नारायण, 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 नारायण। हे परमात्मा, ऐसी सोच गै नेईं बनायां। हे परमात्मा, ऐसी बुद्धि गै नेईं बनायां। बुद्धि इन्नी उच्ची रक्खेआं, सोच इन्नी उच्ची रक्खेआं कि मेरा इक लक्ष्य होवे कि मैं भगवान दा भजन करा दा। शुक्र ऐ तेरा, धन्यवाद कि इस नरका च तू मिगी बाहर कड्ढ। कि तेरा भजन नेईं करदा ते कुतै नरका दे बिच गै होना। केह् करगे पैसे, निंगलगे, खागे? जां रुट्टी देआ दा बड़ी सैल ओ, इज्जत देआ दा बड़ी सैल ओ, मान सम्मान देआ दा बड़ी सैल ओ, ते पैसे कुतै ग्राह मारना? बड़े बड़े सोड़िए चली जा। धर्म करो, पैसा कमाओ, ओह्दे कन्नै पुन्न करो। पुन्न कन्नै जाना, पैसा कन्नै नेईं जाना। अग्गें पुन्न गै नोट बनी जाना। जि'यां इत्थै पैसे बगैरा बंदा कुछ नेईं करी सकदा, अग्गें पुन्न बगैरा बंदा कुछ नेईं करी सकदा। पुन्न होङन ते अग्गें इज्जत मान मिलनी ऐ, नेईं ते कुछ नेईं मिलना। अग्गें पुन्न गै पैसे बनदे। मेरियां गल्लां खरे तुसें नेईं शैल लग्गा दियां, तुसें गुस्सा आवा दा। खरे थुआड़ा में कलेजा फूका दा, पर नेईं, मेरा फकोए दा ते में थुआड़ा फूका दा। लेकिन में पैह्ले गल्ल दस्सी ओड़ी पैह्ले, कि जेह्ड़ी गल्ल असेंगी लग्गे, ओकड़ी कमी साढ़े च होंदी। सोचना, ओकड़ी कमी मेरे बिच ऐ, तां मिगी गल्ल लग्गी ऐ, में ओकड़ी कमी गी बाहर कड्ढां, गंदा गी अंदर निं रक्खां, गंद बाहर सुट्टां एह्कड़ा। गंद कैह्ली ढोई जा दे अस? संत बड़े स्पष्ट होंदे। उं'दा लक्ष्य भगवान दी प्राप्ति। हुन शिव जी कथा सुनन गे न, ते शिव जी किस लेई कथा सुनन गे न? कथा नंद ऐ, कथा मजा ऐ, कथा स्वाद ऐ। ते जेह्ड़ा ब्राह्मण कथा करा दा अगस्त मुनि, ओह् किस लेई करा दा? ओह् इस लेई करा दा ऐ कि नंद लेई, मजे लेई, स्वाद लेई। तुलसीदास ने रामचरित मानस किस लेई लिखेआ? अपने स्वाद लेई, अपनी शांति लेई। जब तक अस अपनी शांति लेई कर्म नेईं करगे, सानू शांति कि'यां मिलगी? इक्को लक्ष्य बनाओ, जे कथा भी करवानी अपनी शांति लेई, कथा करनी ऐ अपनी शांति लेई, पूजा करनी ऐ अपनी शांति लेई, पूजा करवानी ऐ अपनी शांति लेई, एह् लक्ष्य नेईं रक्खो। साढ़ी बड़ियां निक्कियां निक्कियां सोचां होई गेदियां, जेह्दे कन्नै अस ठगोए जा दे। शिव जी महाराज गी अगस्त मुनि ने आखेआ, "आओ बवो महाराज, तुस भगवान।" उन्नै आखेआ, "नेईं, मैं कथा सुनन आया। इस मौके मैं जजमान बनियै आया, कथा सुनन आया।" शिव जी ते माता सती उमा अग्गे बेही गे, अग्गे बेही गे दुनिया। महादेव शिव जी ने दस्सेआ कि कथा कि'यां सुनन जाना चाहिदा। कथा सुनन भी कुछ बड्डे बनियै गे, कथा सुनन भी कुछ बनियै गे, ते फिर सुनने दा फायदा कोई नहीं, ऐवें पाप करन जा दे आं अस। उल्टा पुन्न कमांदे कमांदे पाप करदे। कथा शुरू होई। अगस्त मुनि ने आज्ञा लेई, "महादेव, कथा शुरू करां?" उन्नै आखेआ, "करो महाराज।" अगस्त मुनि ने सोचेआ, बड़ा चिर होया कथा गांदे, अज्ज मेरी कथा पास होई जानी। कैह्ली पास होनी? अज्ज राम कथा मेरी पास होनी कि मैं स्हेई सनाना, गलत सनाना, क्योंकि सुनने आह्ला बड़ा अच्छा हा अग्गें बैठे दा। अच्छा बंदा सुनने आह्ला बैठे दा होवे ते सनाने आह्ले दी कथा पास होंदी। ते सुनने आह्ले बी उ'ऐ लेह् बैठे दे होन, जि'यां पिच्छे जेही कुसै ने कोठा बनाया, मकान, नमां सोह्ना मकान बनाया। ब्याह हा मुड़े दा ते मार्बल मूरबल पाया शैल। मेरे कोल आए, आखन लगे, "शास्त्री जी, रमायण पाठ करवाना था।" स्याला दे दिन, जनवरी दी ठंड बड़ी, लम्मियां रातां। खंड पाठ करवाना, ब्याह् कन्नै ते कन्नै कोठे दा उद्घाटन होई जा। में आखेआ, "कोई गल्ल निं, करी ओड़गे।" में इक पंत कन्नै लेई लेआ। ओह् जेह्ड़ा पंत लेआ, ओह् पंत थोह्ड़ा लटरमस्त। हून खंड पाठ दा मतलब होंदा ऐ कि उस पाठ गी खंडत निं करना। जे खंडत होई गेआ पाठ, ते फिर ओह् पाठ दा फल निं मिलना। इक ब्राह्मण बोला दा, दूआ कन्नै कन्नै उसी चपाई गी चुक्की लै। रातां हां लम्मियां, 9-10 बजे दा ते सारा टब्बर अग्गें पिच्छें पालां पांदा रेहा। रातीं रातां हां लम्मियां, जिल्ले बज्जे 11 ते सारे रजाइयां लेइयां ते गे सेई, लब्भे गै कोई निं। ओह् जेह्ड़ा पंत लेते दा हा पाठ करने लेई, ते रातीं बसोआग, ओह् बी कुतै नट्ठी गेआ घरा गी। रात बड़ी लम्मी, उप्पर बेहियै जऊं पाठ करन लगा, जऊं पाठ करन लगा, लब्भे कोई निं, कुसी आखां भई बसोआओ। ते डर एह् भई हून पाठ खंडत निं होई जाए। सारी रात बोली, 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 थक्की गेआ, अग्गें कोई निं सुनने आह्ला। सवेरे पाठ गेआ मुक्की, खंड पाठ, सारे उट्ठियै न्हाई धोइयै फिर अग्गें आनी बैठे सारा टब्बर। रातीं निं लब्भे, आखन लगे, "पंडित जी, पाठ मुक्की गेआ?" में आखेआ, "मुक्की गेआ।" "तुसें सनाया निं, रावण मरेआ जां राम?" में आखेआ, "ना मरेआ रावण ते ना मरेआ राम, मरेआ इत्थै पंत जेह्ड़ा सारी रात टडेआंदा रेहा।" इ'यै लेई बी टौरा लेई लोक कथा करवा दे। घर रक्खी ओड़ना सत्संग, आपूं ऐ फिरना टुरना बजारें च, शामीं औना ते आंढी गुआंढी दिक्खन भई लै भई इं'दे घर पाठ चला दा। एह् केह् पाठ, केह् ड्रामा ऐ? जे थुआड़े कोल टैम निं जगराते च बौह्ने दा, जे थुआड़े कोल टैम निं पाठ च बौह्ने दा, ते करोआ दे कैल्ली ओ? कुसी दस्सा दे ओ? ओह्दे लेई करा दे ओ ड्रामा। घर जगराता रक्खे दा, आपूं सारे पुट्ठे पे। कथा चली पेई। अगस्त मुनि कथा शुरू करी बैठे। शिव जी ते माता सती अग्गे बेहियै कथा सुना दे। शिव जी अक्खां बंद करियै कथा सुना दे हे। राम कथा है गै बड़ी सुंदर ऐ। शिव जी बिल्कुल नंद आई गेआ शिव जी गी कथा सुनदे सुनदे। सती ने कथा नहीं सुनी। सती कथा च बैठी दी अंबें दे बूह्टे गिनदी रेही, बड़ें दे बूह्टे गिनदी रेही, बस आश्रम गी गै दिखदी रेही। कथा अल इक शब्द नहीं अंदर गया। उस आश्रम दी शोभा गै दिखदी रेही। जिल्ले कथा अगस्त मुनि ने इत्थे पजाई ना कि इस मौके राम दा अवतार होई गेदा ऐ ते राम जी बनवास कट्टा दे न दंडकार्य वन विच। अगस्त मुनि ने आखेआ कि राम दा अवतार होई गेदा ऐ ते राम जी दंडकार्य वन विच बनवास कट्टा दे न। शिव जी ने जिल्ले सुनेआ, शिव जी महाराज ने आखेआ, "बस, जे राम जी दंडकार्य वन च आई गे ना।" ते फिर आखन लगे, "महात्मा जी, हुन देओ आज्ञा, जिदी कथा ओह्दे दर्शन करी लैचे, जे इत्थे दंडकार्य वन च आई गेदा ते दर्शन करी लैचे।" शिव जी ने उत्थे कथा छोड़ी, आखेआ, "पल्लो पंडित जी, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ?" अगस्त मुनि आखा दे, "मैं दक्षिणा लेई कथा नहीं सनांदा, मेरा ते इक स्वाद ऐ, मेरा ते इक मजा ऐ, मैं मजे लेई कथा सनाना, दक्षिणा लेई ते मैं कथा करदा ही नहीं।" शिव जी आखा दे, "नेईं भाई, मी दक्षिणा देनी, क्योंकि मैं जजमान आं, जे मी दक्षिणा नहीं देना ते मिगी फल नहीं लब्भना।" सती भी आखन लगी, "देओ महाराज दक्षिणा।" तो अगस्त मुनि ने आखेआ, "जे दक्षिणा देनी ते मिगी भक्ति देओ, राम भक्ति।" क्योंकि भक्ति दे आचार्य शिव जी ने। शिव जी बगैरा बंदे गी भक्ति नहीं राम दी मिलदी। शिव जी दी कृपा होवे ते बंदे गी राम भक्ति मिलदी ऐ, ठौकरें दी भक्ति मिलदी ऐ। अगस्त मुनि पता हा कि शिव जी गुरुएं दे गुरु न, एह् अगर आशीर्वाद देइयै ते मिगी भक्ति लब्भी जानी। अगस्त मुनि ने आखेआ, "प्रभु, दक्षिणा देनी ऐ ते देओ, राम कथा गांदे गांदे मैं बुड्ढा होई गेआ, अजे धड़ी राम दे दर्शन नहीं होए। हे भगवान, जेड़ा राम दी मैं कथा गा दा, ओह् राम चलिए मेरे आश्रम आवे, मैं रज्जी ओह्दे दर्शन करां, बस मेरी इयै दक्षिणा।" शिव जी ने आखेआ, "जा, तुगी राम तुप्पन नहीं जाने पौग, तू इत्थै कथा गांदा रहो, राम चलिए तेरे आश्रम दे विच औग, तुगी दर्शन देने लेई।" जि'यां भिल्लनी गी दर्शन देने लेई गुरु महाराज आखिए, "तू राम राम जपदी रौह्यां, राम तेरे आश्रम आग।" इ'यां शिव जी ने आखी ओड़ेआ, "तू कथा गांदा रहो, राम गी तुप्पन नहीं जायां, राम चलिए तेरे आश्रम दे विच आग।" इन्नी गल्ल आखियै शिव जी चली। ते चलो दर्शन करने आं भोले बाबा दे, राम जी दे। सती कन्नै लेआ, सती दा वैसे भी माना नहीं कथा च। शिव जी ने आखेआ, "सती, दिक्खी ब्राह्मण ने किन्नी शैल कथा सनाई, किन्ना आनंद आया, किन्ना मजा आया। सुनी कथा?" आखन लगी, "महाराज जी, जेह्ड़ी कथा एह् करा दे तुसें नहीं औंदी, तुस ते एह्दे कोल शैल करी लैंदे। आपे कुतै टैम लग्गग ते थुआड़े उप्पर कलाश उप्पर सुन लैग मैं थुआड़े कोलों।" शिव जी ने आखेआ, "तू कथा नहीं सुनी? पूरा म्हीना बेही रेही अग्गे ते कथा नहीं सुनी?" उन्न आखेआ, "महाराज जी, मैं आखेआ भी आपे कुतै बेली होंग ते सुनी लैंग।" शिव जी ने आखेआ, "बेल लगदी ही नहीं। ओह् मत सोचे बंदा कोई कि बेल लगदी ऐ बंदे गी, हानी बेल लगदी। कदे 1000 साल उम्र होई ऐ ते बेल हानी लगदी। मत सोचो तुसें बेले होना, होर टैंशनां परेशानियां बधदियां जानियां न, बेला नहीं कोई बंदा होंदा।" इ'यां बंदा सोचदा, बच्चे ब्याहंग ते फिर बेला होंग, हानी बेला बी। सो फसी जंदा होर ज्यादा। फिर पोतरियें पोतरें दा फिकर बनी जंदा, उ'नेंगी बी खडाना होंदा, उं'दी बी चौकीदारी करनी होंदी। कदूं बेला होग? इस करियै शिव जी ने आखेआ, "सती, तू बड़ा बड्डा पाप कीता।" केह् पाप? उन्न आखेआ, "राम कथा दा नरादर कीता। तू राम कथा च आई पर तू सुनिया नहीं, एह् पाप ऐ। ते पाप जेह्ड़ा बंदे गी भगवान कोला दूर करी ओड़े। हून मिगी शक पवा दा कि तू मेरे कोला दूर होई जाना, क्योंकि तू भगवान दी कथा दी कदर नहीं कीती। जेह्ड़ा भगवान दी कथा दी कदर नहीं करदा, भगवान कोला दूर होई जंदा। उसी भगवान फिर परे संडी ओड़दा।" जा दे हे, रस्ते विच केह् दिक्खेआ कि अग्गे राम लक्ष्मण नंगे पैरें, धोतियां पाई दियां, धनुष बाण ले दे ते पुच्छा दे वृक्षें गी, पक्षियें गी पुच्छा दे, "मेरी सीता कुसा ने दिक्खी?" वृक्षें गी रोई रोइयै गले लग्गा दे, वृक्षें दे कन्नै रोई रोइयै गले लग्गा दे, "मेरी सीता कुसा ने दिक्खी?" पक्षियें गी पुच्छा दे, "मेरी सीता कुसा ने दिक्खी?" भगवान रोने दा नाटक करा दे हे शंकर भगवान, ते सती जा दे हे। जिसलै शिव जी ने दिक्खेआ, "हे भगवान, एह् केह् लीला करा दे ओ, केह् नाटक करा दे ओ प्रभु?" कि'यां दुनिया तुसेंगी पहचाने कि तुस भगवान ओ? एह् रोइयै कुसी दस्सा दे ओ, केह् नाटक करा दे ओ? उस मौके उस्सा मौके शंकर भगवान ने सोचेआ, "हून जे कोल जन्ना ना, ते भेत खु'ल्ली जाना, लोकें गी पता लग्गी जाना कि परमात्मा ऐ राम। इन्ने धोड़ी भेत नहीं खु'ल्लना चाहिदा जिन्ने धोड़ी रावण मरी नहीं जाए।" शिव जी ने मौका दिक्खियै दूरा गै प्रणाम करी ओड़ी। केह् आखेआ? बोलो सच्चिदानंद भगवान की जय। सती आखा दी, "प्रभु, केह् होई गेआ तुसें? चंगे भले चुप चपाते जा दे, कुदी जै बोला दे ओ? कुदा जै जैकार करा दे ओ? कुसी प्रणाम करा दे ओ? सारी दुनिया तुसें गी सच्चिदानंद आखदी, सारी दुनिया तुसें गी भगवान आखदी, तुस कुसी हत्थ जोड़ियै प्रणाम करा दे? शिव जी आखा दे, सती, एह् जेह्ड़े दो बालक फिरा दे ना, एह् परमात्मा, इ'यै ही नारायण दा अवतार, इ'यै ही जिदी कथा सुननी आवा दे। एह् भगवान ही, तुम इसी प्रणाम कर। एह् परमात्मा। आखन लगी, दिक्खां भगवान कड्ढी मारेआ, नंगे पैरें, पैरें नुक्कां निं ते भगवान कैह्दा? ते जिदी पत्नी इक राक्षस लेई गेआ, जेह्ड़ा अपनी पत्नी दी रक्षा निं करी सकदा, ओह् भगवान कैह्दा? कैह्ली कि सती ने कथा निं ही सुनी दी, तां करियै ओह् पहचानी निं सकी। ते फिर जे भगवान ऐ ते रोआ दा की? भगवान गी निं पता मेरी घरै आह्ली कुत्थै गेई ऐ। भगवान वृक्षें गी पुच्छा दा, पक्षियें गी पुच्छा दा रोई रोइयै, प्रभु, एह् कि'यां भगवान होई सकदा? तुसें गी इ'यां गै कणा कणा च भगवान लभदा हर जगह। मी दक्ष दी कुड़ी होगी, मी पढ़ी लिखी दी होगी, मी कोई अनपढ़ थोड़े आं। मी एमए कीती दी होग, बीएड कीती दी होग, मी इ'यां थोड़े जने खने गी भगवान मन्नी लैङ। अच्छा सती, इत्थै पढ़ाइयां निं चलदियां। सती, एह् जेह्ड़ा वृक्षें गी गले लग्गी लग्गी पुच्छा दा, पक्षियें गी पुच्छा दा, एह् इक नाटक करा दा ऐ। जि'यां इक एक्टर फिल्म च रोआ दा होंदा नी, ते सच्चें गै सारी दुनिया गी रोआई ओड़दा ओह्। ते बाद च पुछदा, "मी शैल रोल कीता ऐ?" एक्टर ऐ ना, कोई फिल्म दिक्खेओ तुस, ओह्दे च ओह् रोंदा बी ऐ, फिर सारी दुनिया गी रोआंदा बी ऐ, ते फिर पर्दे दे पिच्छे पुच्छा दा बी होंदा, "मी शैल रोल करा दा हा?" सती, जि'यां इक एक्टर रोल करी जा, इ'यां एह् भगवान इक रोल करा दे नी। आखा दी, "मी समझी निं।" उन्न आखेआ, "सुन, एह् वृक्षें गी की गले ला दा? एह् पक्षियें गी की गले ला दा? सुन, इक बारी ब्रह्मा ने 60,000 देवगणाएं पैदा कीतियां। 60,000 देवी देवियां पैदा कीतियां ब्रह्मा ने सृष्टि रचने दे समें। देवगणाएं। ब्रह्मा ने पुच्छेआ कि दस्सो, थुआड़ी केह् डिमांड ऐ? आखन लगी, "असें भगवान गी अपना पति बनाना। साढ़ी इ'यै डिमांड ऐ कि भगवान सानू गले लाए।" ते ब्रह्मा ने आखेआ, "इस मौके भगवान दा अवतार होए दा ई, चलो चलने आं, पुच्छी लैने आं भगवान गी।" ब्रह्मा 60,000 देवियां लेइयै राम कोल आई। आखन लगे, "प्रभु, एह् में 60,000 देवगणाएं पैदा कीतियां न, इंदी डिमांड ऐ कि तुस इ'नेंगी गले लाओ।" भगवान ने आखेआ, "भाई, मी ऐ इस मौके मर्यादा पुरुषोत्तम, मी इक पत्नी व्रत दा व्रत लेदा, सीता मेरी पत्नी ऐ, बाकी जिन्नियां स्त्रियां न उ'नेंगी में अपनी मां दे बराबर दिक्खना, भैन दे बराबर दिक्खना। इस मौके में मर्यादा पुरुषोत्तम आं, में निं एह् करी सकदा, में होर स्त्री गी गले निं लाई सकदा, क्योंकि में मर्यादा पुरुषोत्तम आं। हां, जे जरूरी इ'नें मिगी गले गै लाना ऐ, ते फिर इ'नेंगी बलगने पौना। जिसलै में द्वापर युग च कृष्ण अवतार लैंग, ते उसलै भामें जिन्ना मर्जी मेरे गले लगगन, क्योंकि उसलै में लीला पुरुषोत्तम होना ऐ, उसलै मेरी कोई मर्यादा निं ऐ। उसलै सब गोपियां बनियै आई जान, सारें गी गले लाई लैन। ओह् 60,000 देवगणां आखन लगियां, "प्रभु, साढ़े कोलू इन्ना इंतजार निं होंदा। कदूं द्वापर युग आग, इन्ना चिर निं अस बलगी सकदे।" ते फिर ब्रह्मा ने आखेआ, "हून भई इंदी डिमांड पूरी कर।" भगवान ने आखेआ, "फिर इ'यां करो, मेरा बी व्रत रेही जाए, मेरा बी व्रत रेही जाए ते कलंक बी निं लग्गे। जाओ, इ'नें सारियें देवगणें गी आखो कि तुस सरजू दे कंढे वृक्ष बनी जाओ, दंडकारे वन्ने च वृक्ष बनी जाओ। जिसलै में सीता गी तुप्पंग ते तुसें गले लाई लाई पुच्छंग कि मेरी सीता कुत्थै ऐ, मेरी सीता कुत्थै ऐ, तुसें गले बी लाई लैंग ते लोकें गी पता बी निं लग्गग कि राम करा दा केह् ऐ।" दौनें दी मर्यादा रेही जा। इस करियै शिव जी सना दे, सती, एह् जिसी तू भगवान निं मन्ना दी, एह् ओह् वचन नभा दा ब्रह्मा दा। वृक्षें गी गले लग्गी लग्गी पुच्छा दा, "मेरी सीता कुत्थै ऐ? मेरी सीता कुत्थै ऐ?" एह् वृक्ष निं ऐ, एह् सारियां गोपियां न, जिनेंगी भगवान ने वचन कीते दा ऐ कि वृक्ष बनियै ओह् बी तुसें गले ला। एह् उंदे गले मिला दा ऐ। कुछ बालपन च इन्न सरजू दे किनारे गले लाए, कुछ अज्ज गले ला दा ऐ। एह् ओकड़े वचन गी नभा दा। सती गी फिर समझ नहीं आई, सती गी विश्वास ही नहीं होआ दा। पढ़ी लिखी दी, पढ़े लिखे दा बंदा थोड़ी कीते भाई, पढ़े लिखे दे बंदे गी समझाना बड़ा औखा। तुस सारे गै मेरे आंगर 10वीं फेल हो, तां तुस कथा सुना दे। सच्च नहीं आखा, मिगी नहीं मेद कि थुआड़े च कोई 10वीं पास होग जां 12वीं पास। जे तुस भी कुतै बीए, बीएड होंदे, ते फिर मुश्कल ऐ कि इत्थै कथा सुनो। जियां मी 10वीं फेल आं, राम राम गा दा, इयां तुस भी 10वीं फेल। जां गलत ऐ? तो मैं सना दा हा, आखा दी, "मी नहीं मनदी, तुसें बी इयां गै जने खने च भगवान लभदा ऐ। मी कोई अनपढ़ थोड़े आं, मी राजे दी धी आं, पढ़ी लिखी दी, अच्छे स्कूल च पढ़ी दी, दिल्ली पब्लिक स्कूल, उत्थूं डिग्री लेई दी, हैं, देहरादून पढ़ियै आई दी, मी कि'यां मन्नी जाए भगवान?" अच्छा सती, प्रणाम कर इसी, एह् सच्चिदानंद भगवान ही, जिदी कथा सुनी उ'ऐ लीला करा दा। एह् कोई रोआ रावा नहीं, इ'यां लोकें गी नाटक करियै दस्सा दा ऐ। सीता कुतै नहीं गेई दी, सीता इन्नै ते पैह्ले गै अग्नि गी सौंपी ओड़ी दी ऐ। रावण ते इ'यां इक साया लेइयै चली गेदा। एह् भगवान ही बड़ियां गल्लां, मसालां दित्तियां शिव जी ने, पर सती इक नहीं मन्नी महाराज, इक नहीं मन्नी। कैह्ली नहीं मन्नी? कि उन्नै कथा गै नहीं सुनी दी। शिव जी कथा सुनी। शिव जी ने प्रणाम कीती, मत्था टेकेआ ते चली पे। भई लागे गेआ ते भेत नहीं खु'ल्ली आए। जिसलै जा दे हे ते सती आखन लगी, "भोले बाबा, जे तुस इत्थै बड़ा दे बूह्टे ख'ल्ल बवो ते में परीक्षा लेई, भला भगवान है कि नहीं?" चलाक, चलाक बंदा परीक्षा भी लैंदा। केईं लोक में दिक्खे, जिसलै में कथा करा दा होन्ना नी, ओह् कुतै टीवी च सुनी आए दे होंदे कोई गल्ल, ते फिर पुछदे, "ओह् फलाने दा प्यो कौन हा भला?" हैं? केईं जगह में दिक्खेआ, कथा करा दे च केईं जगह कुतै सुनी आए दा होंदा कोई, "कृष्ण दी नानी दा केह् नांऽ हा?" में आखेआ, "तूं केह् लैना? तेरा कृष्ण कन्नै मतलब, नानियां पड़नानियां तूं केह् करनियां? कोई बरात लेनी ऐ तूं, भाई, जेह्ड़ियां नानियां पड़नानियां कट्ठियां करनी, तूं ते भगवान दा नांऽ लैना, लेई जा।" आख लेई, "भोले बाबा, तुस जे बवो ते में परीक्षा लेई आं, भला भगवान है कि नहीं है?" शिव जी ने आखेआ, "देवी, एह् दूआ पाप होई गेआ। पैह्ला पाप, तू कथा च जाइयै कथा नहीं सुनदी। जे तू कथा सुनदी ते जि'यां मी पहचानी, इ'यां तुम्मी पहचानी जंदी। ते दूआ पाप, सारा संसार शिव जी दी आज्ञा दा पालन करदा ऐ, हालांकि भगवान दे 24 अवतार भी मेरी आज्ञा मनदे न। सती, तू मेरी घर आह्ली होइयै मेरी गल्ल नहीं मन्ना दी।" जेह्ड़ा गुरु दी गल्ल नहीं मन्ने, त्रेई लोकी दा गुरु दुनिया मिगी आखदी ऐ, जेह्ड़ा गुरु दी गल्ल नहीं मन्ने, उसी भड़कने पौंदा। आख लेई, "ना, में परीक्षा लैनी लैनी।" उन्नै आखेआ, "ठीक ऐ, फिर तू परीक्षा लेई आ, ते में बड़ा दे बूह्टे ख'ल्ल कोई इक माला जपी लैना, राम राम।" शिव जी महाराज बड़ा दे बूह्टे ख'ल्ल बेहियै सीताराम सीताराम कर लगी पे। सती माता चली पेई परीक्षा लैन। सीता दा रूप बनाया। ओह्दा रूप बनाया, राम सीता गी तुप्पा दे हे। सोचन लगे, "जे ते होया मनुक्ख, ते उन्न मिगी दिक्खना, उन्न आखना, 'इ'यै मेरी सीता।' ते जे होया भगवान, ते आपे पहचानी जंदा।" सीता बनियै ना राम लक्ष्मण दे अग्गे अग्गे चली पेई। जिसलै सीता बनियै राम लक्ष्मण दे अग्गे अग्गे चली, लक्ष्मण आखा दे, "भैया, एह् कोई राक्षसयानी ऐ, अग्गें सरूपनखा मिली ही। एह् कोई राक्षियानी ऐ, सीता बनियै थुआड़े अग्गें चला दी। सीता ते कदें थुआड़े अग्गें नहीं चली, ओह् ते थुआड़े पिच्छे-पिच्छे चलदी ही। ओह् ते जित्थै तुस पैर रखदे हे, उत्थै ओह् पैर बी नहीं रखदी, बचाइयै चलदी ही। एह् केह्ड़ी नकली सीता जेह्ड़ी थुआड़े अग्गें चली पेई? भगवान ने उद्धर पिट्ठ करी ओड़ी। भगवान ने आखेआ, "मोहि कपट छल छिद्र ना भावा।" जेह्ड़ा मेरे सामने कपट करियै आवे, जेह्ड़ा मेरे सामने पखंडी बनियै आवे, ओह्दे अल में दिखदा गै नहीं। मी ते दिक्खना असली सीता आह्ले पासै, नकली सीता आह्ले पासै ते मी दिखदा गै नहीं। सती फिर सीता बनियै अग्गें-अग्गें चली। जिसलै अग्गें-अग्गें चली ते राम ने केह् आखेआ, "माता, प्रणाम ऐ तुसेंगी।" बड़े सुंदर बोले भगवान, "माता जी, प्रणाम ऐ तुसेंगी। कल्ले इस जंगल च नहीं तुसें फिरना चाहिदा, बड़े-बड़े राक्षस रौंह्दे न इत्थै। भोले बाबा कुत्थै न? कल्ले की फिरा दे ओ?" जिसलै इन्नी गल्ल राम ने आखी ते सीता गी चक्कर आया ते डिग्गी पे, आखने, "ओहो, एह् ते सच्चे भगवान, एह् ते सच्चे भगवान। मी ते बड़ा बड्डा गलती करी ओड़ी, बड़ा बड्डा पाप करी ओड़ेआ, अपने पति दी गल्ल नहीं मन्नी ते दूआ भगवान दी परीक्षा लैन चली पेई।" रंग उड्डी गेआ काला स्याह। कल्ले नहीं तुसें जंगल च फिरना चाहिदा। भोले बाबा कुत्थै न? नट्ठी दौड़ी फिर शिव जी कोल, पिच्छे दिखदी जा दी ते जंदी जा दी। एह् ते भगवान सच्चें गै भगवान न, मिगी पहचानी गे न। उस्सा मौके काली सौड़ी पेदी, रंग उड्डे दा, काला स्याह होए दा। जिस दिन तुस कोई गलत कम्म करी आगे, थुआड़ा चेहरा दस्सी ओड़दा कि गलत कम्म करी आए ओ, क्योंकि थुआड़ा चेहरे उप्परा रंग उड्डी गेदा। जिस दिन कोई पाप करी आगे, ओह् शीशे च दिक्खेओ, काला स्याह मूंह होए दा होंदा। ते जिस दिन तुस कादसी मोकगे ओ, सारी दिन भामें रुट्टी नहीं खागे ओ, चेहरा थुआड़ा इ'यां खिले दा होना। उस्सा मौके जिसलै सती गेई शिव जी कोल, अग्गें शिव जी पुच्छा दे, "सना सती, लेई आई परीक्षा, भगवान है कि नहीं है?" आखन लगी, "महाराज, मी गेई गै नहीं, मी ते रस्ते च मुड़ी आई, एह् मी सोचेआ होना भगवान, केह् लोड़ ऐ परीक्षा लेइयै?" अच्छा, झूठ भी मारी ओड़ेआ। इक गलती गी छपालने लेई 100 गलतियां करने पौंदियां बंदे। इक झूठ गी छपालने लेई 100 झूठ मारने पौंदा। शिव जी ने अक्खां बंद करियै दिक्खेआ ते सीता बनियै राम दे अग्गें-अग्गें चला दी। शिव जी ने मना चों कड्ढी ओड़ी सती, त्याग करी ओड़ेआ। जा सीताराम, मेरे माता पिता, में मन्नना उ'नें। तू सीता बनी आ, अज्ज दे बाद च तेरा त्याग। इस जन्म च तू मेरी पत्नी नहीं हुन बनी सकदी, तुगी दूआ जन्म लैना। जियां त्याग कीता ना सीता दा, सती दा, मना चों सती कड्ढी ओड़ी। सज्जनो, सती दुखी होई। लेई ते गे शिव जी सती गी कलाश उप्पर, पर बलाया नहीं। ते जिसलै घर आह्ला बलाए गै नेईं ते फिर जीवन बनी जंदा नरक। बनदा नेईं बनदा? उस्सा समें 87,000 साल शिव जी ने समाधि लाई ओड़ी, सती गी बलाया नेईं। किन्ना? 87,000 साल। सती भड़कन लगी, कदूं अक्खां खोलन ते मैं माफी मंगां। पर शिव जी ने अक्खां नहीं खोलियां, समाधि लाई ओड़ी, सती दा त्याग करी ओड़ेआ। सती दा मन भड़कदा रेहा। जेह्ड़ा कथा नहीं सुनदा, ओह् भड़कदा ऐ महाराज। ओह् भड़कदा। गुरां ने बुलाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। ओ सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। राम वाली लाली मेरी अंदर चढ़ी ऐ। राम वाली लाली मेरी अंदर चढ़ी ऐ। ओ सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। ओ सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, ओ सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। हाँ, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, ओ सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। ओ सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। ओ 10वें दरवाजे खाली वाले होणगे। जय हरि बोल। सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे गोविंद गोविंद राधे। चरखा ते मेरा रंग रंगीला। कत्तन नूं दे गया रूह हले वालेआ, कत्तन नूं दे गया रूह। रूही तां तेरी मैं कद दियांगी, रूही तां तेरी मैं कद दियांगी। सामने बैठा तूं हले वालेआ, सामने बैठा तूं मेरे शहंशाह। एह् जेह्ड़ा थुआढ़ा शरीर ऐ, एह् चरखा कु'न दित्ते दा तुसें? बोलो, भगवान। चरखा केह्ड़ा? थुआढ़ा शरीर। ते भगवान ने कत्तने लेई तुसें केह् दित्ता? नाम। कत्तो। पुच्छना होग उन्न, किन्ना रूह कत्तियै आए ओ? पुच्छना उन्न। मत सोचेओ भी चरखा उद्धर चली गेआ, चरखा शरीर ऐ थुआढ़ा ते रूह नाम। पुच्छना उन्न किन्ना जपेआ ई, जे लक्ख साह दित्ते दा ते किन्ने साह जपेआ ई? कत्तन नूं दे मेरे शहंशाह, कत्तन नूं दे गया रूह मेरे दातेआ, कत्तन नूं दे गया रूह। बड़े भाव से सभी ताली किसी को करते हुए श्री राधे। लोकी ते मंगदे माता ते पिता, लोकी ते मंगदे माता ते पिता, साडा ते बाबल तूं हले वालेआ, साडा ते बाबल तूं दिल दिया मेहरमा, साडा ते बाबल तूं। मंगदे मैह्ल चवारे, मैह्लां दा राजा तूं अल्ले वालेआ, मैह्लां दा राजा तूं मेरे शैह्नशाह, मैह्लां दा राजा तूं। लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, विष्णु ते साढ़ा तूं अल्ले वालेआ, विष्णु ते साढ़ा तूं मेरे दातेआ, विष्णु ते साढ़ा तूं। तेरी ते मेरी प्रीत पुरानी, तेरी ते मेरी प्रीत पुरानी। जुदी जुदी गुरु महाराज कन्नै प्रीत पुरानी, हत्थ खड़ा करो। हाँ, सभी गाएं और गुरुदेव गी आखो, तेरी ते मेरी प्रीत पुरानी, तेरी ते मेरी, सभी गाएं। और आगे क्या कहना? दिल दा मैहरम तूं अल्ले वालेआ, दिल दा मैहरम तूं मेरे शैह्नशाह, दिल दा मैहरम तूं। हरि बोल। श्री राधे। लोकी ते मंगदे सोना ते चांदी, लोकी ते मंगदे सोना ते चांदी, साढ़ा ते गैह्ना तूं अल्ले वालेआ, साढ़ा ते गैह्ना तूं मेरे दातेआ, साढ़ा ते गैह्ना तूं मेरे सोह्नेआ, साढ़ा ते मालक तूं अल्ले वालेआ, दिल दा मैहरम तूं मेरे शैह्नशाह, मैह्लां दा राजा तूं मेरे दातेआ। साढ़ा ते सब कुछ तूं। श्री सतगुरुदेव भगवान की जय। अज्ज कथा गी इत्थै विराम। भोले बाबा दा प्रसंग, राम कथा तुलसीदास ने शुरू करने कोला पैह्ले शिव जी दी कथा सनाई। शिव जी दे बगैरा कोई कम्म नहीं। शिव जी दे बगैरा राम कथा शुरू गै नहीं होई। तो दिक्खो, सती गी 87,000 साल दा वियोग होई गेआ, शिव जी कन्नै कथा नहीं सुनी। फिर आत्महत्या करियै मरने पे हरिद्वार, कनखल, फिर बी मुक्ति नेईं होई। फिर जन्म लैना। ते जे भगवान अपनी पत्नी गी नेईं बख्शी सकदे ते सानू बख्शन? तुस दस्सो, जेह्ड़े अपनी पत्नी गी नेईं बख्शा दे, ओह् सानू माफ करग? भगवान आखदे, "सब कुछ मैं सैह्न करी लैंग, लेकिन मेरे ठौकर दी कथा दा जेह्ड़ा नरादर करग, उसी मैं 84 दे विच सुट्टग।" इस करियै तुस बड़े चाऽ कन्नै, श्रद्धा कन्नै कथा गी सुनदे ओ, बड़ी लगन कन्नै सुनदे ओ, सुनदे बी आए ओ काफी देर दी। नेईं ते में मतियें जगहें दिक्खेआ, कथा घट्ट ते नाच गान ज्यादा, ते खाई खाई, खाई खाई कथा विच गै उगलदे रौंह्दे। खरी गल्ल, बड़ा कुछ बने दा ऐ ते खन्ने आं हून। कु'नें खाना ओह्? असें खाना। मंगल आखा दा, "थुआड़े लेई गोल गफ्फे लेआंदे दे।" महां, "दस्स हां, मी कोई ञ्याणा में जेह्दे लेई गोल गफ्फे लेआंदे?" दस्स। आखा दा, "बाकी आह्ले लेई जलेबियां, थुआड़े लेई गुलगुले लेआंदे दे।" तो आओ, लास्ट भजन गाइयै फिर आरती करने आं, ओह्दे बाद फिर प्रसाद। मना चल वृंदावन चले, मना चल वृंदावन चलिए, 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 जिथे वसदे श्याम प्यारे, जिथे वसदे श्याम प्यारे, ओ जिथे वसदे श्याम प्यारे, जिथे वसदे श्याम। उठाइए दोनों हाथ। ओ मना चल, मना चल, चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। सभी बड़े भाव से दोनों हाथ ताली की सेवा करते हुए। जय हो। जमुना भी ठाठा मारदी, ओ जिथे यमुना भी ठाठा मारदी, जिथे यमुना भी ठाठा मारदी, ओ जिथे यमुना भी ठाठा मारदी। धरोइयै दिक्खेओ, वृंदावन जाइयै जमुना दा पानी काला ऐ, है ना? ते गंगा दा पानी चिट्टा ऐ, है ना? केह् कारण ऐ भला? प्रयाग बी जाओ, इक पासे दा चिट्टी चिट्टी गंगा आवा दी, इक पासे दा काली काली जमुना आवा दी। कृष्ण कि'यै लेह् न? काले। जमुना 24 घंटे कृष्ण दा भजन करदी ऐ। कृष्ण कृष्ण जपियै जमुना गी कृष्ण ने अपना रंग देई ओड़ेआ। इन्ना भजन करदी ऐ। ते गंगा सारी दिन शिव, शिव, शिव जपदी, ते शिव दा रंग कि'यै लेआ? कर्पूर गौरम, कपूर दी तरह चिट्टा। कपूर कि'यै लेआ होंदा? ते गंगा बी कि'यै लेई? कपूर रंग लेखा, क्योंकि ओह् शिव शिव जपा दी, जमुना कृष्ण कृष्ण जपा दी। जेह्दा कोई जप्पे जिसी, उ'ऐ लेआ ओह् बनी जंदा ऐ। जिसी जि'यै लेआ कोई जप्पे, इ'यै लेआ बनी जंदा। ओह् कृष्ण कृष्ण जप्पा दी, ओह् काली होई गेई। गंगा शिव शिव जप्पा दी, ओह् कपूर दी तरह चिट्टी होई गेई। जिथे जमुना भी ठाठा मारदी, ओ जिथे यमुना भी ठाठा मारदी, जिथे यमुना भी ठाठा मारदी, ओ जिथे यमुना भी ठाठा। गौआं चुगदियां हरा हरा घाऽ, ओ गौआं चुगदियां हरा हरा घाऽ। चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। कीबोर्ड दी आवाज, कीबोर्ड दी आवाज। हरि बोल। श्री राधे। जय हो, जय हो। ओ जिथे ना कोई माई ना बाप ऐ, जिथे ना कोई माई ना बाप ऐ। ओ जिथे ना कोई माई ना बाप ऐ, जिथे ना कोई माई ना बाप ऐ। ओ जिथे ना कोई भैन भरा, ओ जिथे ना कोई भैन भरा। ओ मेरे मन नू भी चढ़ेआ चाऽ, मेरे मन नू चढ़ेआ। उठाइए दोनों हाथ। ओ मना चल, चल, चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ जिथे अले वाले सतसंग लावदे, जिथे सतगुरु सतसंग लावदे। ओ जिथे सतगुरु सतसंग लावदे, जिथे सतगुरु सतसंग लावदे। ओ तू भी मन दी जोत जगा, तू भी मन दी जोत जगा। ओ मना जाके गोते ला, मना जाके गोते ला। ओ मना चल, चल, चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। हरि बोल, श्री राधे। जय हो, जय हो। ओ जिथे मस्त मलंग पे झूमदे, जिथे मस्त मलंग पे झूमदे। ओ जिथे संत समाधियां लावदे, जिथे संत समाधियां लावदे। ओ नाले जपदे किशोरी जी दा नाम, नाले जपदे श्री राधा जी दा नाम। ओ नाले जपदे श्री राधा जी दा नाम, नाले जपदे श्री राधा जी दा नाम। ओ मना चल, चल, चलिए, चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए। चल वृंदावन चलिए। जय हो। बी तुसें खाइयै जाना, जलेबिये दा प्रसाद बी, ओह् बी तुसें लेइयै जाना। कल फिर 3:30 बजे शुरू। ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का। स्वामी दुख विनाशे मन का। सुख संपत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट ओम जय राधा कृष्ण हरे। माता पिता तुम मेरी, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिना और ना दूजा, हे प्रभु बिना और ना दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मूरख खल कामी, मैं सेवक प्रभु स्वामी, कृपा करो करता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, भगवन सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, के अपनी शरणी लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, भगवन कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। भगवन जय जय दीनानाथ हरे। भगवन जय जय सीताराम हरे। भगवन जय जय गुरुदेव हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी।